खजुराहा चौक सहरसा। बोल गे छौड़ी दिल के बात कैसे भैली मैट्रिक पास इंटर में जब गई गे कि मास्टर से कही गे सच सच बोलियो रे। बोल गे छौड़ी दिल के बात कैसे भैली मैट्रिक पास इंटर में जब गई गे कि मास्टर से कही गे। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेते रे। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेते रे। डीजे अजीत राज। खजुराहा चौक सहरसा। डीजे अजीत राज। भेद न छुपावे बतावे सच सच गे कहाँ कहाँ कल को मास्टरवा तोरा टच गे। हे गे छौड़ी सच सच बोली न गे बतावा यो सच रे। पहिला बेरी आइले त सट गेले भिरी गे। सच सच बोला ही यो खाए के हम गिरी गे। की देखे फिसलल गोगे की मास्टर केल गोगे। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेते रे। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेते रे। डीजे अजीत राज। खजुराहा चौक सहरसा। डीजे अजीत राज। हमरा बतावे पूरा राज के कहानी प्यार से पढ़ल को की केल को मन मानी। सही बताइयोगे रे छोरा बताए रलियो रे। जानो है रे है राज जी के खेला। इधर उधर देखल के शुरुआत कल के खेला। जाल में फसल कोगे की मास्टर केल कोगे। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेते रे। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेते रे। डीजे अजीत राज।